सबसे पहले गुरुजी अमित चौधरी जी, गुरु माता जी छम्मा तिवारी को मैं शीश झुकाकर प्रणाम करता हूँ। प्रणाम। गे के माँ, या तो घाट किसने घाली ना, हेर दो दो दिन के खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हाथे तेरा घाट किसे ने घाली ना। तेरा दो दो दिन के खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हाथे तेरा। दूसरी कली आपके बीच में सुना लूं, पहली कली आपके बीच में सुना लूं, कुछ आशीर्वाद भी मिल जाएगा। भाई धागा किसे का सगा नहीं रे, धागा किसे का सगा नहीं। वो तो अपना मतलब सारे थे, दुशासन और दुर्योधन हक पांडवों का मारे थे। सभा बीच में बुला के द्रौपदी नाक चीर उतारे थे। श्री कृष्ण की मेर फिरी जब वो पांडव किसते हारे थे। और दादा भीष्म द्रोणाचार्य, दादा भीष्म द्रोणाचार्य रहे घणे बलशाली ना। अपने अपने हाथे के घाट किसे ने घाली ना। दो दिन का खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हाथे के। Hello, hello. ओहो गुरुजी। भाई सारी जिंदगी पाथर ढोए, सारी जिंदगी पाथर ढोए। पर ना उनको आराम हुआ। दीमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम हुआ। शशि के ऊपर पन्नू भी, शशि के ऊपर पन्नू भी। भाई दुनिया में बदनाम हुआ। गरज रही इतने प्यारे लगे, दुश्मन कुटुम तमाम हुआ। साली बुली हीरे पटमल, साली बुली हीरे पटमल। रहे रांझ और पाली ना। अपने अपने हाथे के घाट किसे घाली ना। दो दो दिन का खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हाथे के। एक रावण था अभिमानी राजा, एक रावण था अभिमानी राजा। जिसने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार करी। बेमाता और काल तिलकी, पकड़ पकड़ हवालात करी। जड़ै दाम्या की लगे कचहरी, उड़ै कागा की पंचायत करी। कुंभकर्ण और मेघनाथ भी, कुंभकर्ण और मेघनाथ भी देखण पए दिवाली ना। हे अपने अपने हांगे के मां, काट किसे घाली ना। दो दो दिन के खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांगे के मां। एक हीणा कुस, एक हीणा कुस पापी नै रे, एक हीणा कुस पापी नै। यो मीठा राम का नाम दिया। प्रहलाद भगत मरवावण खातर जलागण कथा में दिया। यज्ञ हवन पुण्य दान करण का बंद करया सब काम दिया। नरसिंह रूप धरया ईश्वर ने, झगड़ा में तमाम किया। श्री लक्ष्मी चंद के छोड़ घमंड ने, श्री लक्ष्मी चंद के छोड़ घमंड ने। सदा खुशी कदे घाली ना। अपने अपने हांगे के मां, काट किसे घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांगे के मां। धन्यवाद भाई, इस बच्चे के लिए जोरदार तालियां बजाएं। भाई, इस बच्चे को आशीर्वाद बतौर भाई अलग से पारितोषिक इसको जरूर देना। और इस बच्चे को परसों ही टेलीफोन पर अमित चौधरी से मैंने कहा था कि भाई, वो छोटे बच्चे को लेकर आना, बहुत बढ़िया, आप उसका भविष्य बना रहे हैं। हमने देखा है, गोती का लड़का था वो आशीष, जिसको हरी मिर्च कहा करते थे, आज वो नेवी में नौकरी कर रहा है। ये अमित चौधरी जी की मेहरबानी है और हमें पूरा पूरा विश्वास है, इस इंग्लैंड में म्यूजिक के उसमें प्रेजेंट कर रहा है। भाई, जोरदार तालियां बजाएं हरी मिर्च के लिए भी और इस बच्चे के लिए भी। भाई बेटा, बहुत बहुत हमारे क्षेत्रवासियों की तरफ से, माता बहनों की तरफ से, नौजवानों की तरफ से और कृष्ण भगवान से भी प्रार्थना करते हैं कि आपका उज्जवल भविष्य हो और आप एक बढ़िया कलाकार के रूप में उभर कर हमारे क्षेत्र में आएं। धन्यवाद भाई, जोरदार ताली बजाओ।